राम राम भाई सारी भाणां नै। आपां लक्ष्मी जी की कहाणी सुणावां भाई, अर सारी सुणियो। आज दिवाली को दिन है, लक्ष्मी की पूजा करियो। एक साहूकार की बेटी ही, वा रोज पीपल सींचण जाया करती। पीपल सींचण जावै तो पीपल मां तै एक लक्ष्मी जी लिकड़ै बारणे। आभै किसी बिजली, होली किसी जल, तीजां की तीजणी, गुलाब का रंग मां तै लिकड़ के साहूकार की बेटी नै कहवै, "आजा आपां धर्म भाण बणां।" तो भाई वा बोली, "भाई धर्म भाण मेरे पिताजी नै पूछ के आऊंगी भाई, फेर बताऊंगी तन्नै।" तो घरां आई, आके पिताजी नै बोली, "पिताजी, पेड़ मां तै एक लड़की लिकड़ै अर वा मन्नै कहै आजा धर्म भाण बणां।" बोले, "बेटी, वा तो लक्ष्मी वास करया करै, पीपल में तो लक्ष्मी जी है, तू धर्म भाण बण जा।" तो लक्ष्मी न्यू बोली, "भाई ठीक है।" वा तो दूसरे दिन गई पीपल सींचण नै, तो फेर बोली वा, "आजा आपां धर्म भाण बणां।" न्यू बोली, "भाई बण जा।" बण गई दोनों जणी धर्म भाण। न्यू बोली, "तो मेरे घरां भाई तेरे जीमण कोनी होंदो है," लक्ष्मी जी बोली। तो न्यू बोली, "भाई ठीक है, मेरे पिताजी नै पूछ के बताऊंगी।" घरां आई, बोली, "पिताजी, लक्ष्मी वा तो न्यू कहै, आज भाई म्हारे घरां जीमण कोनी होंदो है।" बोली, "बेटी चली जाइए, कोई बात नहीं।" तो बोली, "भाई चाल पड़ूंगी, मैं कह दी मेरे पिताजी।" तो भाई चली गई। तो लक्ष्मी जी कै तो भाई क्यां की कमी, सारी चीज का ठाठ है। तो लक्ष्मी जी तो उसनै सोने की चौकी बिठा दी, सोने की थाली में भोजन परोस दियो, 56 प्रकार का भोजन परोस दिया उसनै, जिमा दी। चालण लागी तो अच्छा बढ़िया स्याल दुसाला, अन्न धन दे के, रुपया दे के, हीरा मोती दे के भेज दी। अर चालण लागी तो उसको पल्लो पकड़ के बोली, "मन्नै कद जिमाओगी?" वा बोली, "भाई ठीक है।" आके घरां आके अर इतनो दे दियो तो भी वा उदास बैठी। उसके पिताजी बोले, "बेटी, तू लक्ष्मी जी कै जीम के आई तेरी धर्म भाण कै, अर तन्नै इतनी चीज दई, फेर भी तू उदास क्यूँ बैठी है?" बोली, "पिताजी, के उदास बैठी हूँ, वा न्यू बोली, मन्नै कद जिमाओगी?" तो उसकै तो सारी चीज का ठाठ है, अर अपणै तो इतनो धन कोनी, आपां इतनो दे के क्यूकर जिमावांगा? बोले, "कोई बात कोनी बेटी, कह दिए तू, जिमा द्यांगा भाई, आ जाइए।" बोले, "तू न्यू करिए, गऊ का गार को चौको लगा के, चार मुखो दीवो करके, अर गणेश लक्ष्मी नै याद करके, अर बैठ जाइए।" बोली, "ठीक है।" उन तो भाई दे दियो लक्ष्मी जी नै जीमण को नूंदो, अर गऊ का गोबर तै चौको लगा के, अर चौमुखो दीवो करके, अर गणेश लक्ष्मी नै याद करके अर बैठ गई। अर एक धर दियो लाडू, उस पर चढ़ा दियो, लक्ष्मी जी का नाम को, अर बैठ गई। ऊपर का एक चील उड़दी जावै ही, उसके मुंह में सोन्ने को हार हो, उसनै लाडू दिख्यो, वा अपणा लाडू तो लेगी, अर वो हार उड़ै ही छोड़ गई। हार उड़ै ही छोड़ गई, तो वा हार नै लेके अर सुनारां कै गई। सुनारां कै गई तो बोली, "मन्नै एक तो सोने की थाली दे दे, अर एक सोने की चौकी दे दे, अर बाकी का भाई थोड़ा घणा पीसा दे दे, जो स्याल दुसाला थोड़ा घणा हीरा मोती लक्ष्मी जी नै मैं भी दे दूं, जितनो भी लक्ष्मी जी खर्चा इतनो सामान दे दे।" वा ली आई भाई, आके घरां भोजन बणा दिया उन्नै। अर सारा, अर लक्ष्मी जी आगी, आगी तो जीमण बिठा दी, चौकी पे बिठा के सोने की थाली में जीमण बिठा दी। तो पीढ़ो दियो, पीढ़े पे बैठ जा लक्ष्मी जी। बोली, "हाँ, पीढ़े पे तो मैं किसे के घरां कोनी बैठूं।" न्यू बोली, "भाई, पीढ़े पे किसे के घरां तो कोनी बैठे, भाई, म्हारै तो बैठणो पड़ेगो।" न्यू कह देगी, "धर्म भाण भी बणी, अर पीढ़े पे भी कोनी बैठे। मन्नै मेरी अगड़ पड़ोसण भायली आयली देखेगी तो के कहेगी?" लक्ष्मी जी तो बैठ गई भाई, सारी प्रकार का भोजन करा दिया। न्यू बोली, जिमा जूठ के न्यू बोली, "तू है ना म्हारे पीढ़े पे बैठी रहिए, मैं एक बारी बाहरणै जा आऊं।" भाई, वा तो बाहर तै भीतर आई ए कोनी। लक्ष्मी जी तो पीढ़े पे बैठी उसकी बाट देखे। उनके घरां तो लक्ष्मी जी पीढ़े बैठ गई, उनका तो सब क्यां का ठाठ हो गया। क्यां महात्मा रै तो वाए चीज मांगै, वाए चीज। उस छोरी नै, लक्ष्मी जी ठूठी, सब नै ठूठी, सुणदे गिणदे उकारा बरतै नै। हाँ।